कृष्ण छत्र पार्थ धनुर्धर छत्र जुगेश्वर कृष्ण छत्र पार्थ धनुर्धर तत्र से विजय भूति ध्रुव नित्यवर्तवा सचराचर धरा धामरे पाखरे सृष्टि करि पारे वह प्रलय आउ जहर छाई पड़े शिकार छाड़ी लांचो चाकी चली जाए वह बड़ पाख अरे वो गोटाए विषधर गोखर साप यही गोखर साप जदि थोड़े छोट माइले त्राही त्राही जाक शुभे आउ जबर पांची मध्य बदली जाए सदर मो जीवन आविदान रे असंभव बोली कौनसी शब्द नाई मो मुंड उपर जदि पीठ सवार हुए ताहले वो सृष्टि करि पारे वह प्रलय मो मुंड जदि ठीक अच्छी मु गोटे सुना पिला समय अनुसार यही सुना पिलार मुंड जदि बिगड़ी जाए ताहले वो पालटी जाए गोटाए मु बनाते मु बनाते यही बनाते अरे राखी गले ये सारा बना चलटा हुतु हुतु है चली जाए आउ यही बण मध्य जेतिक जीव जंतु आउ अमूल्य चंदन काठ अच्छी समस्त पड़े धूली साथ हो जाए आज मु संपूर्ण भाव सुस्थ हो जाइए केवल से पुंडरीक वैद बाबा सतरे से पुंडरीक वैद बाबा जदि उचित समय आसी मो जीवनटा बंचाई न था मु मरी जाते सतरे जीवन मु फेरी पाई न था जिते से माणिक्यकर राजा देवदत्तर सभंसटा को विनाश करिबा पाए राजा देवदत्त तू जमिति मते दुख जंत्रणा दे राज्य बहिष्कार कर मु बंची थिबा पर्यंत जमारू भूलिबेनी अरे समयटा अनेक खाई सारी मोर सहयोगी भाई चक्षुटा ए पर्यंत जाइए गुआड़े फेरानी कहीं ना निश्चय फेरवा कौटी अच्छी के जाने चखे अरे चखे अरे कौटू अच्छे सारा शीघ्र आसे
जाखे भाई एते समय हे गला तू एकोटिया बन मध्यरे बुलाबुली करुछु भाई अरे एई बन मध्यरे अनेक हिंस्र जंतु गुड़ाक अछंती साला तते जीवंता खाई जिवे मरिबे साला दो भाई जाके जंगल रे बुलिबा की मजा भाई अच्छा से बई दो बुला छियो सहित मु जंगल रे टिके बुलाबुली करूछी और कहियो एइटी पाई डेरी वही तो बापा को झियो सहित तू एई जंगल मध्यरे बुलाबुली करू हां भाई अरे जाके भाई एक कथा जदि मो बही तो बापा कान रे पड़े तो अवस्था कौन हम जानिଛୁ कौन हबो भाई कौन हम तो टिक टिक कर काटे ता चंपी मध्यरे पति दप मोरी फुसड़ा भाई हां मोन तखी जाने जे मो तखी पर के सब कथा जाने भाई अच्छा से बई दो बुला जम्मा जानी परिबनी आ मते टिक टिक करी काटी की ता जमेरे पति दबनी भाई এই কথা भाई দেখে মানে পকাও সে অতি তোর কথা আরে কৌ কথা বে এই মারি কবর কথা দেখে কেমতে ভুলিবি চাখি সেই মানিক্য কোন রাজ্য কথাটা আরে সে কথাটা মনে পড়ি গলে ମୋ ଛାତିରୁ ନିଆଁ ଜଳି ଯାଉଛି ଆରେ ଜାଗେ ତୋ ପାଖରେ ଆଜି ମୁଁ ଶପଥ କରି କହୁଛି ଯେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ରାଜା ଦେବଦତ୍ତର ସବଂଶଟାକୁ ବିନାଶ ନ କରିଛି ସେ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ମନରେ ଜମାରୁ ଶାନ୍ତି ନାହିଁ ନାହିଁ ଶାନ୍ତି करुछि शपथ नहिब व्यर्थ अरे जखी करुछि शपथ नहिब व्यर्थ भनाकी रहे शांत पड़ राजा देवदत्त करी पिली हत चाखी पिता रानी चौपन अरे बोले जाके मारी बेनी पुत्र पुराई विवश आरोही विराज सिंहासन प्रजा संगत माणिक गढ़ प्रजा संगत उड़ाई विजय केतन रुचि शपथ रहिब पियर नाकली रहे सत्य बड़ राजा देवदत्त आम बेने भाईटा को राज्य रु तोड़ी दे मन मन खुशी होतिबो आम बेने भाईटा मरी जाइछ अरे जाके आमे बेने भाई बचे छो जे पर्यंत बा खड़ी तली थिवा साम्राज्यटा को मांगी रुचि चुरमार न करिछु आमे बेने भाई এই বন মধ্যরে বঞ্চিকি রহিবা আরে যাকে এই বন মধ্যরে যেতেবেলে আমি দি ভাই রহি আসুছু আমার জনে বৈদ বাবা অছন্তি আরে যাহাকে মু ধর্ম পিতা বলি সম্মান করুছি সেই বাবাটা অনেক সময় হেলা কুয়াড়ে যাইছন্তি কোন করুছন্তি এ পর্যন্ত ফেরিলে তাকে সে বৈদ বুড়া হ্যাঁ কোন রোগী সেবা করিবা পাই যাইতিবো ঠিক কহিছু
अच्छा अच्छा ସେଇଥିପାଇଁ ଡେରି ओ ହେଲେ ଭାଇ କଣ? ବୁଢ଼ା ଆସିବାର ସମୟ ହେଲାଣି अच्छा अच्छा ସେ ନିଶ୍ଚୟ ଫେରି ଆସୁଥିବ ଆମେ ଏଇଠି ଅପେକ୍ଷା କରିବା ହଁ ଭାଇ ତାପରେ ବାପା ଆସିଲେ ବାବାଙ୍କ ସହିତ କୁଟୀର ମଧ୍ୟକୁ ଚାଲିଯିବା ହଁ ଭାଇ ଠିକ ଅଛି ଏ ଯେ କ୍ଷଣ ଅପେକ୍ଷା କରିନେ ବା बेटा बनाग्ने ବାବା ଆସୁଛନ୍ତି बेटा बनाग्ने बेटा बनाग्ने ବେଟା ବନାଗ୍ନି ସର୍ବପ୍ରଥମେ এই বনাগ্নির ভূমিষ্ঠ প্রণাম গ্রহণ করন্তু বাবা উর্দেশ বেটা উর্দেশ বেটা বনাগ্নি বাবা তুই বনে হেলুস তো বেটা ହଁ ବାବା ଆପଣଙ୍କର ସେବା ଶୁଶ୍ରୂଷାରେ ଆଜି ମୁଁ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଭାବରେ ସୁସ୍ଥ ହେଇଯାଇଛି ବାବା বেটা ବାବା তোর ঘাটা সব শুকলাস তো বেটা ସବୁ ଶୁଖି ଯାଇଛି ବାବା ଆରେ ଏଇ ଦେଖ ବାବା ଏଇ ହାତଟା ମୋର ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ଆଜି ଏ ହାତଟା ଭଲ କାମ କରୁଛି ଏଇ ଗୋଡ଼ ଭାଙ୍ଗି ଯାଇଥିଲା ବାବା ଆଜି ମୁଁ ଏ ଗୋଡ଼ରେ ଚାଲି ପାରୁଛି ବାବା ସତରେ ବାବା ଆପଣଙ୍କର ଚେରିମୂଲି ଔଷଧ ଖାଇ ମୋ ଜୀବନଟା ଆଜି ଧନ୍ୟ ହେଇଯାଇଛି ବାବା ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ନୂଆ ଜୀବନଟେ ଫେରି ପାଇଛି বেটা গোটে কথা বেটা କ'ଣ ସେ କଥା ବାବା দেখ বেটা ବାବା তুই ধর্মের কাম করবস বেটা ନିଶ୍ଚୟ ବାବା ধর্মের বাটে চালবস বেটা ବାବା সৎ কথা কইবস বেটা ହଁ ବାବା সত কহিবাকু কিয়া ডরিবি ବାବା সত কহি পছে মলে মরিবি ଠିକ କହିଛ ବାବା এটাকে মনে রাখি রেবস বেটা ନିଶ୍ଚୟ ମନେ ରଖିବି ବାବା সত্যই ধর্ম ବାବା ধর্মই সত্য ବାବା এটাকে মানি কর চলবস বেটা ହଁ ବାବା ହଁ মহাপ্রভু কুশল মঙ্গল রাখি রবা বেটা ହଁ ବାବା ହଁ ନିଶ୍ଚୟ ମାନିକି ଚାଲିବି ବାବା আর গোটে কথা বেটা ପୁଣି କୋଉ କଥା ବାବା ই লোকর অনীতি অত্যাচার নাই করবো ନାଇଁ ବାବା ସେସବୁ କାମ ମୁଁ ଜମାରୁ କରିବିନି ଆପଣ ଯେପରି ଏହି ଲୋକଙ୍କର ସେବା କରୁଛନ୍ତି ମୁଁ ମଧ୍ୟ ସେବା କରିବି ନିଶ୍ଚୟ ଆଉ ଏମିତି ଖରାପ କାମ ମୋ ଜୀବନରେ କେବେ କରିବିନି বেটা আর গোটে কথা বেটা ବାବା ଆଉ ପୁଣି କୋଉ କଥା মোর বেটি অঞ্জলি ଓ আর তুই বেটা ବାବା তুই ভাই বন্ধি করে চলবা কে এসি বেটা ବାବା ଅଞ୍ଚଳି ପରା ମୋ ସାନ ଭଉଣୀ ତାକୁ ସ୍ନେହ ମମତା ଦେଇ ବେଶ ଆନନ୍ଦରେ ରଖିବି ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି ଏ ବନାଗ୍ନି ପରା ଅଛି ସବୁ କାର୍ଯ୍ୟ ସଫଳ ଭାବରେ କରିବା ବାବା ଆପଣ ଚିନ୍ତା କରନ୍ତୁନି হ্যাঁ বেটা ବାବା দেখ সময় তো হেলা ବାବା মুই খমন যাইছি ଆଚ୍ଛା চেরিমুড়ি উসো কষা আল্লাহ বললে ହଁ ବାବା ই রোগী মনকে দেবিস বেটা ହଁ ବାବା ନିଶ୍ଚୟ ଦେବି ବାବା ହେଲେ ବାବା ଆପଣ ସେ ବଣକୁ ଯିବା ମଧ୍ୟରେ ଆପଣ ସଞ୍ଜ ହେବା ପୂର୍ବରୁ କୁଟୀର ମଧ୍ୟକୁ ଫେରି ଆସିବେ ଜମା ଡେରି କରିବେନି তুই চিন্তা নাই কর বেটা ହଁ ବାବା মুই সন্ধ্যাবেলাকে পলাই আসবি ଠିକ ଅଛି ବାବା মুই যাইছি বেটা ହଁ ବାବା ଆପଣ ଆସିପାରନ୍ତୁ ଆଖେ ମୋ ବୈଦ ବାବା ଯାହା କହିଗଲେ ସବୁ ଶୁଣିଛୁ ଆଜିଠାରୁ ଏ ବନାଗ୍ନି ଧର୍ମ ନ୍ୟାୟ ଆଉ ସତ ପଥରେ ଚାଲିବ ଆଉ ଏ ଲୋକଙ୍କର ଯେମିତି ମୋ ବୈଦ ବାବା ସେବା କରୁଛନ୍ତି ମୁଁ ମଧ୍ୟ ସେବା କରିବାକୁ ଚାହୁଁଛି হ্যাঁ ভাই হেলে ভাই ଅଜଖି এথর আপন ହଁ সমাজ সেবী হেই যাও ନିଶ୍ଚୟ আও এ সমাজর সেবা কর ଅଜଖି ସେଇଆ ହିଁ ଚାହୁଁଛି হ্যাঁ ভাই আও গোটায় কথা ଏ ଆଉ କୋଉ କଥା এথর তুমি সন্ন্যাস নেই যাও ଚାଖେ হ্যাঁ, କ'ଣ କହିବାକୁ ଚାହୁଁଛୁ এথর তুমি সন্ন্যাস নেই যাও ନାଇଁ এ কৌপিনি খন্ডা পিতি ଚାଖେ জরন্দাকু যাই କ'ଣ ହେଲା হাতরে খঞ্জনি ধরি খঞ্জনি বজাউথাও ମୋ ବନ୍ଦ କର ତୋର ଖଞ୍ଜଣି ପାଚଣା କ'ଣ ଭାବିଛୁ ବା ମତେ
ମୁଁ କପିଲି ପିନ୍ଧିବି ଆଉ ଖଞ୍ଜଣି ବଜେଇବି